बा भाई बा बकरा रे बा भाई बा बकरा रे बा होली में चोली के बोरल डिमांड हो बोरल डिमांड भाला जी भाला ये सुनाला होली में चोली के बोरल डिमांड पेनेलु भौजी बोलो कौन बरांड बोलो हाइया काटले बाना सगा पूरा दम सार चार के कानी लड़कन के गतियावा छोड़ दिया रे केकरा संगे आज हम करब वे खेला बेला भाई हो बाबू ये बचिया अरे होरिया में छोड़ के भागल बा माला हो करब केकरा संगे हमाला बाप माय घतिए बाप हमार के बियाह को दो छोड़ के भागे पागो पाएंगे वो पागो पाएंगे बचिया काहे रोवा खाली काहे गीत गावत है रे नया नु कोनिया ओ छोड़ दिया हो ए बचिया का घर से भागल बालू का बमला छोड़ देलो हमरा के का हां हम पागल भाई हो पागल भाई के कोई हो के कोई मत पागो बियाह भोल 2 बजे रहती है मारो में मुंह सूरी हम कैसे हाथ कर के सिंदूर पड़ता तो हम सोचा था आज रात के पलंग हीरी उ काहे के बगरिया से निकाल दिया पागल हो का हैं सब पागल हो हाय के बियाई रे गतिया को इनकी यार कहां जात रे बचिया हेरा गई बारी बताओ नया कोनिया बिया अब वो है हमरा चोलिया में होता गुदगुदी रे माई हमरा चोलिया में होता गुदगुदी रे गुदगुदी हो आयो बाबू हम इतना गुदगुदी होता आपके का संग खेला बोला करब स्वागत के का संग मनाएंगे कनी यार वर का बड़ू है चल हमरा घरे भोसड़ी वाला लाइन मारता अरे ना का संग चलब तो से बियाह भरबा का बियाह भरबा तो खेला बेला करबो कनी लामचूस दे लामचूस कैसे करबो तोर में कैसे पैसा दे पैसा हम ना ले पूछू ना हम खुदे पापा पे दे दिल बाबा खुदे पनंग गल बा एक गाड़ी पूरा आए न बड़का गो न बस का पूरा बड़का गो गल बा हम छोड़ब हो पता लग जा भेरुआ के छोड़ब ना मत छड़िया हम उतार साथ दे ई रास्ता कहां तक ले जाला ई रास्ता तो बहुत दूर तक चला सिजुआ पर सथुआ ये रास्ता जाला पसरथुआ कनी हमार गांव बियाह कहां भइल हो हम जानत है चला मुखिया जी के न लिया के चल के का केने आए केने आवा हे यार होटल एक चल हां हे चलो हो स्वागत मनी नो आई सुहाग रात जहिया चलो गोरी चलो भैया तना महंगा बालू मिलता मोय लइका लाते छीट घर तरसा नतिया के बेटा आज के कहतन कि स्वागत मना के रहो अपने टूट गइल हमर का जानता बेरो ना बय खेले वाला का जानी क्यों नहीं भगा दे रहो जोन थप्पड़ मार तर मुंह फोड़ दी छुतर के का कहि रे देखा बुढ़ा फिरेंगी बचिया आई झूम सलाबे झूम ए बुढ़ा ये के करे को ये तारा को ये समझा दे लात काहे मार लसी हो हमरा के पता त लागल हो कि यही गांव में हमर मेहमान दिया एगो बात कही का ड्राइवर भैया जिंदगी में पहला बार तोहरा जैसन आदमी से पाला पड़ल बनी ओहो दुल्हा से ए भैया 2000 बढ़ा के तू ले ली गाड़ी भाड़ा ठीक ना ए हमर होई ना लियो बढ़ा के से का कहतला हो ओइसे में बिगाइला हमर दे यही गांव में हमर मौगी पता लागल कि सुनो हम लिया के आउतन तुरंत 10 मिनट टाइम देथिन 10 मिनट में ना आइबो त गाड़ी लेके चल जाइब ना ये ड्राइवर भैया ऐसे मत हट मर दे गिलगिला तरह कब से नाच नचले वाला कब छोड़ कब मारा पीटा तरह मर दे साटा लिखैले वाला हो ठीक ना फिर साटा के लिखल में त तार बाप भगड़िया का दिन भर का लिखैले वाला हम लिया के तुरंत आउतन 10 मिनट गोर लगे तनी माई हाँ हो बढ़िया बा अपन सब बतावा नाही अभी वहाँ के नइखी गइला बे नहा धोत बानी हाँ आ चिंता काहे ले सर बड़ा मुखिया जी हाँ प्रणाम दादा के वे खींच खाच दे भो कहां चुका के रख दे बारी रे बम लागे आवाज नीचे नीचे में बारू मुखिया जी रो बिजी बानी का अभी का अब बाबा कुछ बात रहला रवा से कहां के छिनरी
का कहिए ई मुखिया जी भुलाइल मेरा नु पागल हिया रोड पे बोड़े तले बाबा पकड़ ले बना फिरिंगी का देखी आप बियाह होइल सपना टूट गिल विधवा हो गई नी अबे मुखिया जी नहा धोत बानी बाद में यहाँ जा अब बाकी हमरा गवावा में लगा के आस फार्म के न तेंगा चवा लेखा मुरिया फार्म पागल करे का है साफा चौपट वाला मुखिया जी जान जेना त बोटी बोटी केकरा संग सूती केकरा संग मलवाई केकरा संग हम रगड़वाई जानता नहीं के कर संग मलवाई पागल हो पाता हो तुम अरे खूब आनंद रहा ए लाजाऊ राजाऊ? बोल देले ला जाऊ नाम मुखिया जी ओई बीचा में घेरे बोलतिया काय मतलब रे मुखिया ही नहीं मुखिया ही नहीं ई पागल हिया जी तोर पतो हिया हिया ना रोड पे बोड़े तले फिरिंगी बुढ़ऊ पकड़ ले बना हाँ मुखिया जी रोड पर गाना गावत जात रही एकदम ऐसा रोवत रही हमारा मोह लागले ऐसे रुआ कहली आइल बड़े जहाँ तो हमारा क्या कह ली लो अच्छा हाँ पंचायती सुहाग रात मनाई भो के करा संगे अब हम बामना छंगे आही रे छोड़ देल बा दे दो एकर बलमा दे दो कहाँ ले दे मुखिया जी कहाँ घर है बचिया आ ई कौन गांव का नाम हो आ तो कहाँ नाम है बचिया तोनी में कादना बताइले बियाह बोल हम आलो हम याद नहीं कहाँ नाम हो के को तोहरे नाम तो हमार लोटकी कुमारी लोटकी कुमारी तार घर कहाँ है लोटापुर लोटापुर नाम क्या होगा जिला कहाँ है लटकंतू लोटा लटकन तो लटकी पुर ए मुखिया कैसन कैसन आदमी एगो आवत काम पंचायती करा। कर गतिया ई ना ई भुखाइल हो के ले चल के खाना वाना ए लटकी लागत के भतार में से धक झुल्ला तारू में झूला नहीं करा हम बैठबे न करब कर लू सारा रा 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 हाय चुकी जी सारा रा रा कोनो परवाह नहीं के भतार छोड़ ले बात अरे चोली के नीचे क्या है चोली के नीचे चोली हटे चोली भूसड़ चोली चोली कइल बाड़ू ये मुखिया जी का अच्छा अच्छा वो गाल देतन ठीक खिला मुखिया जी कितना समझदार हैं अच्छा ठीक बा हम पता लगवा लेतनी हाँ, कि मुखिया कहाँ हम का के देखो शादी भइल मानो आ तुरंत हम बैठो तई गाड़ी में भाई हमरा गोल पोस्ट दे देबा हम सोचो तई जाइब त इहे कमा करब खाइ पियब स्वागत मनाई फिर आज अपन घरे उ रारी रहिए में एकरा पता चल गल कने कहूं छिने बता दे उतार देले बा उतार दे लेबा ना तो हम पता लगा ले अन तो ओहनो के तार माई बाबू होइहा ना खोजे तइहा ना नहीं बहिनमा भागो न बा मन बके ई बा का बहिनिया भागो तो हम ही न बनी एगो बचल घर में टिकाए वाली ओय मुखिया जी माइटर अलग बा मुखिया जी बहिनिया भाग गेल बिना त जिया संग बैठा देले बाड़ी सन तू हे जिया गेल बालू जीजा तार मरद हई बहुत एहसान बते हमर मेरा को सही सलामत भी ए कहाँ घर है हमारा वो लखनपुरा तो कैसे छोड़ दल कनिया के का बताइए चाचा जान जाना कि हमर मेहरारू के अछत मार देल बल ठीक ना थोड़ा सा पागल सन की पागल ना है पागल सन की हो गेल बाली उतर गेली है गाड़ी ले केवन मरे रे को गतिया के घुमजल बा साफा ए रानी बुढ़ऊ तो हम चला रतिया के मुंडा पाव में सुत ना करत रहू चलाई जे स्वागत मना के चलल जाई तोरे मेरा रुइया हम हमरे हम भरम ना। हां हो चाचा हमरे मेहरारू हिया चल समुदाय भवन पर पहले साइन कर दोनों गोड़न का टिप निशान हो हमरे मेहरारू बियाह के आ यही तो कह के लेके चल जी तब हो आधार कार्ड लेबल ना हां हो बच्चा चोर हो जाई हम का करब चुरा जे हमरा के बच्चा चोर हो जे हम ना जाइब का हमके नहीं कुछ ना जो रह के बतिया के हऊ कह तक तोर दुल्हा है देखो ई ना हऊ जा लड़की पता नहीं से इनकार करत है ना थप्पड़ में मुंह घूम ससुर कहीं ए चाचा देखो इनकर तनी नाच लड़ाई के बोलाई जी मरवाई नाच के दिखाओ तो नाच के नाच के हां नाच के नाच के दिखाओ हमरा चोलिया में होता गुदगुदी रे माई हमरा दुनिया में होता गुदगुदी रे माई को चोली पहले वाला ए कहू ना चाचा खातू अबे पंचायत भवन पर चल साइन मोहर का चल मोहर का प्रभु जी यही तई के पकड़ के मुखिया जी के हवाले करतला तब का करी गांव के रीति ये काम लागू जा जेबू जा चुपचाप जा जा मुखिया जी